भज्जा खेत ते काए बनाउने ले? अब जे चाला बनाना है, जा कई। अब तू दिखा, देख, मुँह दिखा, कछु वो है यार। का दिखा ले तो? का ले तो दिखा? ये जो दिखा, तू बता ना। हाँ। मतलब ये लुगाई देखी मैंने की किया, अब बहुत स्मार्ट है ले। अब जी तो पतो है ले लुगाई को? मुझे तो नहीं है पता क्यों आ रहे से बात। ले, जो तो एकदम से बेबक्कड़ा नो। ये को कछु पतो है? हाँ, मुझे तो लई को आता है, मतलब दिखाई ये। ये अन्न साग है। विद्या साग है, गंगा साग। गंगा साग ना हो। रुक जा तो रुक जा, पहले जी लगा ले, फिर चल ले, बन के जाओ दुकान। कहूँ मैंने ले, वो भाई ढूंढ लो ले। हाँ, रुक जा तो मैं बनाते। रुक जा तो पैक बन जान दे, फिर चल रहे अपन। हाँ, हाँ। रुक जा ले तो। 2 मिनट। ले माँ, ले पानी तो नहीं चाहने। ले पकड़ ले। और ले तो। हमारा को चमा बस वो आ जाते कहते हैं सीन लिए था। ले तो। पानी पिया था मैं बैल। हाँ, पानी दे। अच्छा, पानी पिया, जा, बता दे कि पानी पिया था। पानी दे दीजिए, भरे बच जाइए। दाऊ कहीं ले बाजा। का किया ले राम भाई? जा की उनका पूरा चंद की लुगाई है बा। हाँ। बहुत स्मार्ट है। चलो लो, तई चले उन लोग। चल तो। चल तो। लेकिन फंसने चाहिए ले राम भाई। फंसेगा ससुर जी कड़वा जे। जा किते वो कछु हो जा, चल। हाँ, चल। अपना नाम बेच दिया था लफंगा। आहा। हाँ। वो नहीं लवा जानता। आजा दाऊ, आते हैं, आजा, आजा। तो मैंने तो कौन सी? कैसी जगह में? कैसी जगह दाऊ? अच्छी ढंग से ठोक ले, ढंग से। ऊपर दे तो, ठोक पहले घर गई था। आ, जल्दी, जल्दी चलो, आओ, की बात फंसे हमने। ठीक है, जलाते हैं, दे देते हैं, जला। ले, ई ससुर अबे जल ही नहीं ले। देखते ही एक दे में जला जा। जल गई। एक दे में जला जात ले। जल्दी जलाओ आए। आ, जलाई गई, बड़ा जल गई, जल गई, जल गई। रुक जा, बुझ ना जावे, बुझ ना जावे। भाई, इते हागे, इमे टेंड गड़ो, ई गपोड़ा के ते दोय में। बच्चा, इधर जा है ना बा? मोटा को पाई पकड़ो यार, दिखा। अच्छा, सोई जा, सोई, सोई। चलो, जो हुआ, आओ को घर। जो आओ को घर। हाँ, जो हुआ। भाई, जो हुआ का घर को? भाई, हाँ। घर जो हुआ का को? ये ऐसी जो लगा, मैंने यही घर में देखी थी ले। सब का पता उनको वो घर वो हो गए। अरे दीदी, दीदी, चल, दीदी, आराम, आराम से आइयो है। हाँ, ले चल, ले चल। राम जी ने मुँह देख की सीले ने। ओ भौजी। हाँ। दे दो काय? पानी। नहीं, आ जा, कुआ है। अबे लड़ाई लड़ा है। अब इधर ही बेरा। नहीं, आ जा। इतने लड़ा ला। ओ भगवान जी, लफंगा तो इतने आ गया। जाए, हम कब तो कि जी आनंद, हम तो कहते कि मैया भाग जाओ। कहाँ ज्यादा जने नहीं हैं, तीन ही जने तो हैं। एक एक का के आ जाओ, का तीन इकट्ठे आ जाओ। दाऊ मुँह बैठा ले। हाँ, बैठ जाओ। नहीं, नहीं, भागे आओ तीनों जने। इकट्ठे। हाँ। हाँ, एक एक का के और आए। हैं? ऐसा कि तुम्हारे दिमाग खाने हमें पता है, तो तुम तीनों जने भागे आओ। अरे, तीन जने में लोग तुम्हारा ज्यादा हो जाए। हाँ, चली चलती, मैं जब एक कह रही तो चली चलती, चलो। चले, दाऊ। आओ, चलो। हमें नहीं है हिम्मत, हम तो जो आगे एक एक निपट लो, एक एक का के। चले जाओ, एक एक। चले जाओ, तुम चले जाओ। लो राम जी लो, बहुत खूबसूरत लगे जी तो। का काम है तुम्हारा? अब तुमको समझती नहीं है का काम है तुम। क्या तो समझत नहीं है? चढ़त नहीं। नहीं जानती तुम। काम तो बताओ कि हमारे काम से काय, काम से काम अबे ये सुबह का ठलुआ हाथी से तना बैठ ली थी वो, कहाँ हुआ है? तो तुम्हें इतनी मिला भोजन में से हम ये दिखाने। तो तुम्हारी तो नौनी सी हो। कस तुम हमारी दीदी का, भौजी तो तुम। हम तो जो सोचते ही हैं कि तुम हमें दीदी बना लेबो। तो राम जी लो, अब कुछ साना राखी बांध दियो, सो हम तुम्हें दीदी बना ले। अब जो कह रहा है, कहीं से कहीं इतना स्मार्ट हो तुम ज्यादा। ए, हम तुम्हें बतावें, पहली बात तो जा कि बिटियन से स्मार्ट नहीं कहो जा, ठीक है, लड़कन से स्मार्ट कहो जा, बिटियन से क्यूट ही कहो जा। अच्छा, तुम कौन बिटिया से? तुम लोग आई हो? तो शादी नहीं होगी तुम्हारी तो? तो बिटिया और लुगाइयाँ अलग-अलग होती का? खाया खुद बहुत कछु खाया खुद तो। होन दो, लेकिन उनसे क्यूट ही कहो जा। सुनो पहले। अभी जो क्यूट तो तुम्हारी मकोड़ा लो है, मकोड़ा नहीं वो। कारण को छल्ला हम तो न के लिए चाहे कमजोर सो हाथों तो आज सो हम ले आए थे। का भाभी जी? का जी बताओ? कान के। कान के कासो? कानन के। कासो कानन के? उनको नाम है कानन के अभी। अबे ऐसा नाम तो होइए। और कछु नाम नहीं है उनको। कछु नहीं? गुस्सा हो। कहीं हाँ आए थे तो मैं जाओ। अब तुम कौन समझती मैं काय के लाने आया? अब ऐसे बैठबे के लाने आए तुम्हारे लोग। सो बैठबे के लाने आए थे, सो बैठ ला, अब जाओ। जो अभी भाई, ऐसे जो दो दारू है, इन्हें भगा देती, हम बने रहती अबे। हाँ, तुम तो साथ ही हैं? हाँ। ऐसा है कि तुम जाओ, ठीक है? तुम भी जाओ। हम कौन खराब है? तुम चला, हम आओ, फिर करा। हम रापट मारे, ठीक है, वरना तुमने हमारी चलनी तोड़ डारी थी। काय की? आज कुछ ने हम का का तोड़ डारा, हमें चाने है। हम तुम्हें तोड़ा रहे, का चाने? पानी। पानी वो रखो तो नहीं, वो भगोना सो रखो धोन धान को। हमें धोन धान को पवान? हाओ भाई, धोन धान को। हमें? हाओ। ओ राम दिलो, हम तो तुम्हें अपने दिल में बहुत अच्छो मानत, तुम्हें धोन धान है पवा रहे। बता ले दाऊ। तुमन तो यही लाखो। हाँ, ले राम। जी वो है नहीं। मुझे जान से ज्यादा बसी। हाँ, जी वो है। हम तो तुम पे ही पे गुस्सा आई, हमें चलनी टोई थी तुमने। सो अन्न साग लो, कल छता पोसन नहीं लो, वो आ दे। हमें नहीं चाने, एक नंबर की लफंगा रखी तुम और जाओ इते से अब। तुम्हें चाने का है, लिपस्टिक लो, बूंदा लो, हम सब लो, वो आ दे दद्दा की दुकान में से। दो के दो ही लफंगा जी, भगा दो ना इन्हें। और तुम भी जाओ, निकलो इते से। हम का, हम थोड़ी हैं लफंगा। और तुम कुआ हो? हम ही तो तुम्हारा लवर है। हाँ, वो हुज्जो लवर। हम अपनी उनसे कह दें ना, तो पूरा लवर बना दें मैं तुम्हें। हाँ, ले सब गपोड़ी सो तो वो बलम है, वो का कहे? तुम जा रहे थे तुम्हारी घरवाली से एक काम करो, तुम इन्हें भगा दो, हमें सो में नींद आई, हमें तो करने। तुम जाओ। किधर? ना तो तुम्हारे घर से कहा पहुंच जाओ, हमने कह दी तुम्हारी घरवाली से कह दे भी। आओ, चले जाओ। में कहा ना, काहे की तुम चले जाओ, हाँ, चले जाओ। हैं? जाओ जल्दी। चले तो चल रहे हैं। अबे मोई कौन ले विदा भाई। तुम्हारे ना पटना हुआ तो फिर बैठे रहो। मैं कौन सा डाया है ले तो मुझ भाई को। ऐसी भौजी को कहा करने, चल जाओ। आ जाए। जाओ, ऐसी भौजी तो उनकी पैंट खींचत पैंट। पीछे सारी अपने घर कन से भिजवा जो पैंट, जाओ अबे। आ जाए। खींचने अब तुम्हें। तो आज के ते तमाचा खावे लग रहा। तो ये दरुआ आ जात ले मुझ संग। अब देखियो ये सुना बोले तुम। अब तुम जा रहे थे कि नहीं जा रहे? चले जाओ। आओ। सही बताइए। आओ। अब जाओ। तो रुक ले। चल ले आओ तो फिर हम। घूमे का वो, जब आने आ, जब आज जो जाए थे। तो क्या अपना हम कबहूँ नहीं तुम आए लो। तुम्हें बुलाओ को है? हम जा रहा तो नहीं बुलाओ तू तो। दिमाग खराब लगे, 1 घंटा से करबे। मैं तो डरू पानी भरबे, जो भाग जावे जब जे में पानी भरबे। पिता भाई जावे ले जा कहूँ, कहूँ ले पिता जा, माँ कुआ पे पिता जा, के नल पे पिता जा, फिर बताए हम। ससुर नुहारा ना हमने कहा था, तो हमारी नाव बदल लीजिए ले। लोग यहाँ भाग गए, अब पानी भर ले आवे ना तो दिमाग खराब करे पाए, तो ना हमारी चलनी टोर दई, फिर देखो वो कलसिया फोड़ आई थी, जब देखे तब यही मिटावे आउत पे। अम्मी दिखा रहा को, हाँ, आदमी ना न्या कहे बस को, इनसे कछु कहा ना कि नंद में तो मोहल्ला ही किया, मोहल्ला की चलो गई, हाँ, उठा के ले जावे। जल्दी से पानी भर ले, और फिर पानी तो नहीं है घर में। जो आ गई पेविस। हाँ। अब भौजी नहीं है, अब नई नई अपने गाँव में। हाँ, आई है बहुत है, खम्मा लगू के दुआए में, हाँ। ससा इतनी बेइज्जती करी उन्हें मोरी। सही में? घास ऐसो काट दा तुमने मोरी। ऐसो काट दा तुम? ऐसो काट दा, तुम बता का कहू जाओगी लाने? हमें तो बताओ कि अब भाई, हम चलो पानी भर दे। अब आओ तो है, दूर जाओ इतनी के में। हमें तो सो, हमें तो देखे यार, तुम यहाँ के कहाँ जाए, कहाँ जाए, कहाँ नहीं जाए। तो आ गई, आवी भाई, ये ले। हाँ, आवी लगा, हाँ, भाई आ रही है। हाँ, यार, हाँ, भाई, आई, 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 भाई। और तो कोई रुपया पे है रे। हाँ, सब लाल सी बा डिजाइन सी है, बूटा कहाँ का, कहाँ। बहुत नखरी बाज है। कट तो जाने था ना, मैं बता। ओ, तो लोग यार, इनके माँ मटका फोड़ रहा है, इनकी नार हो जा। मैं तो का करो, तो जाने तुमने माँ मटका फोड़ा रहो। निकले अब भाई, भाई, भौजी नाराज, वो तो घमंड दिखाई देते हैं अपने तो तक है। घमंड दिखाई देते, तू माँ मटका का फोड़ डालो। हमने का कही थी कि तो घमंड चूर हो जाए ले, होगा तो ले। मटका में होगा, मटका का ले तो हम पानी कहाँ से पीबी? अब वो भी दिए सो वो हो जाए, तो का समझाता अब हमें मुँह थोड़ा ना ठीक है। ए, ए, हाथ नहीं लगा जे भौजी। अब अभी आदमी ये बता है घर में जाके जो कर लगत के आओ देवे तो मोहल्ला के है, जो वो। अरे पुष्पेंद्र, जयराम जी। अरे जयराम जी, बज्जो तुम दशहरा में मिले नहीं हते। वो सुनो। आबे तो मिल गए सो। वो सुनो। जा कि हम गए थे तुम्हारे घर, और दशहरे के हिसाब से गए थे। अच्छा। तो बहुत भाई में बे हुए हैं, गुस्सा हमारे ऊपर। आलू का दिमाग हमारा खराब हो जाए, हाँ। समझा दूँ मैं। और समझा दीजिए। और वो का होत रहत है? बस ये मूंगफलियाँ पटत रहत हैं, वो का होते हैं? अब मूंगफली अपनी पट गई। हाँ। इतना सीधे की सीधे पटाता रहत। तो जाके समझा दूँ मैं, बहुत ही बार समझा दीजिए, आए ऐसी दुनिया के वो कहने लगाते आए। ये दिया पड़ोसी अपनो। आज समझा देते ना, वो जा आया तो बिटकली है, समझा ना भाई। हाँ। तो ऐसे ना बोलेंगे, बहुत दिन हुआ तो बोले। भाई जो उनके ऊपर ना गुस्सा होगा, वो जीचा के ऊपर हो जाएगा। समझा दो, मैं समझा हाँ। हम जो आए तो हुआ तो ठीक है, बता। हाँ। तुम आ गए वहीं से? आओ, आओ, आ गए। आओ, चले जाओ। यार, मेरे को नहीं पता हुआ है। क्या कर रही हो? अपने हाथ कर रहा है। क्या तुम मौसम बारिश भी बोल रही, वो जा कहीं बिल्कुल सेवा का तो का है। कई? और तेने उसे कहा कह रही, ले बेवकूफ मोर बचपन को दोस्त, स्कूल में संगे संगे हमन ने पढ़ो। पर का करती? जा करते कि आप बहुत, नहीं तो बहुत बेइज्जती कर दी यार। तू घर गए थे, अब नहीं हमने। हमें उनको मुँह तोड़ा न, ठीक है? उन्हें मटका फोड़ डालो। हाँ, ले बुआ, तू मटका अटका फोड़। वो ऐसे है ही नहीं ना। ना, तो मैं झूठ बोल रहा है। वो है, कोनो है, तू होते। सेवक ने फोड़ डालो मटका। अरे मैं जाना तू बदमाश है, तेने पटक दो जो तेने गे पहुंच जो सेवक को नाम लगाने लगी, ऊपर इल्जाम लगाई, वो से है ही नहीं ना। तुम्हारा दिमाग तो ठीक है। कैसो? बे होते आए थे, कल आए थे काका, सो होते छत पे बैठे थे, सुबह बकवास करने लगे थे, सो हमने उन्हें भगा दो घर से, ठीक है? हैं? हमने भगा दो, अब हम गए पानी भरवे। सो पानी भरवे गए, सो काका की गली में उनने मटका फोड़ा रो। अब ले का लगा फिर कि मटका फोड़ाओ। उहे सो है ही नहीं ना, को आओ तो। लोग यहाँ ने मटका फोड़ा, वो कत्तो के है सो, तुमने अपने घर से बेइज्जती करके भगाओ, तो सो हमें तो ऐसे ही फोड़ने। अरे ले ऐसी कह नहीं सकत मैं, अब भाई ज्यों पूछो उसे फैसे। और बात अगर ला भी करे तो? मैं झूठ बोल रहा है, उनको विश्वास, घर के लोगों को विश्वास नहीं है। अरे तो है विश्वास है। ऐसो कैसो विश्वास है जो? पूछो मैं भाई, ठीक है, जाओ, जाओ मैं। जाओ मैं। नहीं तो जो कह रहे कि मोरो आदमी है कि उको आदमी है, जो लोग की साइड लेवे लगो रहते हैं। मोय तो लगे जैसे बहू वही की लोग आई। जब तो जो वही की साइड ले रहा हूँ, मोय कत के तेने फोड़ा रहो जे अपने मन से, मोय मटका फोड़ भी शौक लगी। अब का करें, जब आप खुद को आदमी ही नहीं है, काहे बस को तो दूसरा ना का दोष देवे। हमें जाना ही नहीं है पानी भरवे सो, अब जे हैं जब पता चले। हेलो तो भज्जा राम राम, कैसे लगो वीडियो? अगर अच्छो लगो होवे तो लाइक कर देने, शेयर करने और कमेंट के रूप में बताने कि कैसे लगो वीडियो। और वीडियो पूरो देखने का है, पूरो वीडियो देखे से सारे ने कहते हैं। तो मिलते हैं अगले वीडियो में। जय राम जी, जय भारत, जय बुंदेलखंड।